अरे गोलू, कब से बोलत हंव, हट दे, मोला झाड़ू लगाना हे करके। ओहो, रुक जा ना मम्मी, 2 मिनट, अभी गेम के आखिरी लेवल चलत हे। तैं हा 2 मिनट, 2 मिनट करत रथस, अबे करा ले हटबे नी करस। चल बे हट। का हो, घर म युद्ध चलत हे? युद्ध नहीं, मोबाइल के बीमारी ए हा। अरे, मोर जगह इलाज हावे। कइसन इलाज? तोर मोबाइल ला एक दिन बर जब्त कर लेथों। नहीं, मोर लाइफ खतम हो जही। मम्मी, मोर मोबाइल कहाँ हे? मोला का पता, शायद मोबाइल घूमे बर गे होही। मोबाइल ह घूमे बर जाथे का? अरे मामा, तैं ह चोरी कर ले हस का? चोरी नहीं, इलाज करत रहेंव तोर। अब बता बेटा, मोबाइल बिना कइसे लागिस? घर में एक दूसर संग बात तको करथो। अच्छा, आज पता चलत हे मोला। अब देखव, खुदे मोबाइल ला छोड़त नहीं हे। इलाज अब पापा के करे ल पड़ही। हाँ, अब पापा के मोबाइल जब्त। त वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करो, अउ यूट्यूब म देखत हो तभो करो, अउ फेसबुक म देखत हो तब फॉलो करो। तब कइसे लगिस संगवारी हो, वीडियो ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करो। धन्यवाद।